प्रेम से बोलिए बौरहवा बाबा की। सैया फसल बाटे जाके है बंगलिया से दूरी रहतावे हमरा जैसे कोनिया से। कैसे सवनवा बाबा करिया सुभम हो, घर नहीं अइले काहे हमरो कलम हो। ए बाबा बंगाल जाके भुला गई। कैसे सवनवा बाबा करिया सुभम हो, घर नहीं अइले काहे हमरो कलम हो। सुन तनी तो बाबा करी छुटकारा परेशानिया से, बाबा करी छुटकारा परेशानिया से। सैया फसल बा साफ बांगरे मोरत, सैया फसल बाटे जाके है बंगलिनिया से दूरी रहतावे हमरा जैसे कोनिया से। कमलेश रिकॉर्डिंग स्टूडियो मोहम्मदपुर। करी बाबा रउए तनी कवनो पहिया, पीछा छोड़ देश बंगलिनिया के सैया। खाली बंगलिनिया के फेरा में रहत तबाह को देले बा ये बाबा। करी बाबा रउए तनी कवनो पहिया, पीछा छोड़ देश बंगलिनिया के सैया। चरण धोइम बाबा गंगा जी के पनिया से, चरण धोइम बाबा गंगा जी के पनिया से। सैया फसल बा मुजूर हो गइल बा ये बाबा। सैया फसल बाटे जाके है बंगलिनिया से दूरी रहतावे हमरा जैसन कोनिया से। अभिषेक सुनी बाबा सैया फसल बारे काला कातावा, डीजे कमलेश पिया बुझत नइखी बातावा। डीजे कमलेश पिया बुझत नइखी बातावा। सुनी बाबा सैया फसल बारे काला कातावा, बुलेट दीवाना राइटर बुझत नइखी बातावा। बुझत नइखी बातावा। पूजा बाड़ी परेशान नगनिया से, पूजा बाड़ी परेशान नगनिया से। सैया फसल बा का कहिए बाबा, सैया फसल बाटे जाके है बंगलिनिया से दूरी रहतावे हमरा जैसन कोनिया से। कमलेश रिकॉर्डिंग स्टूडियो मोहम्मदपुर।